जय जगन्नाथ। आज सुरभि 2025 ए अवसर रे आज ये भव्य कार्यक्रम रे मंच रे उपस्थित थिबा मानवर विद्यालय गणशिक्षा विभाग अनुसूचित जनजाति और जाति उन्नयन विभाग मंत्री श्री नित्यानंद गंड महोदय, मान्यवर विधायक एकाम्र भुवनेश्वर श्री बाबू सिंह महोदय, विद्यालय गणशिक्षा विभाग कमिशनर तथा शासन सचिव डॉक्टर एन थिरुमाला नायक और सेपा राज्य प्रकल्प निर्देशिका श्रीमती अनन्या दास, निर्देशक माध्यमिक शिक्षा निर्देशालय वीरेंद्र करकरा, निर्देशिका उच्च माध्यमिक शिक्षा नियति पट्टनायक, एठी उपस्थित थिबा ए विभागर समस्त अधिकारी वृंद, एटी उपस्थित प्रिय अभिभावकगण, शिक्षक शिक्षयित्री एवं मोर आदर प्रिय छात्र छात्रीगण, मीडिया बंधु माने, आज दिवसर स्टार मोर प्रिय छात्र छात्री वृंद, स्टार मोर प्रिय छात्र छात्री वृंद को सुरभीर अभिनंदन एवं शुभेच्छा जनाऊछि। सुरभि 2025 रे आपणकर सहित पुणी थरे मिसी द्वितीय वर्ष पाई आज आपण मानकर सहित मिसिबा ये निश्चित भाव रे मते आनंदित दउछि। आ मते जेते बेले आज रे कार्यक्रम रे मु उपस्थित रहुछि, आम पिला मानकर विभिन्न प्रकार एक्टिविटीज जमिति प्रथम आम सेपटे स्टॉल को जाइथिलु, सेमाने जमिति विज्ञान मेला रे विभिन्न प्रकार प्रोजेक्ट को नहीं करी ताको भविष्य रे किभଳି भाबरे एक बड़ ये समाज पाई आम समस्तंकर पाई एक बहुत बड़ गुरुत्वपूर्ण भूमिका निर्वाह करिवो, से आधार रे संयोग सामान्य अनेक प्रोजेक्ट करी आमको मध्य प्रदर्शन करिसंती। एवं जो आमर मिलित जातिसंघ यूनाइटेड नेशंस रो जो असेंबली केमिति बसे, प्रत्येक राष्ट्र प्रतिनिधि माने किभଳି भाबरे कार्यक्रम निजर देशर से स्मार्ट एजुकेशन हो, क्वालिटी एजुकेशन हो, ये आधार रे आज पिला मानक भितर एक चमत्कार प्रदर्शन मध्य देखिया पाई आज मते प्राप्त हैला। एणु ये समस्त को देखिला परे एवं आपण मानकर सहित मिसिला परे निश्चित भाव रे मु भी टिके मझिरे मझिरे भाव विहल हो जाउथली एवं मो पिला दिनर मो पाठ पढ़ार समय कथा मने पड़ुथिला। आउ जेते बेले मु शिशु मंदिर रे आचार्य हिसाब रे काम करूथली, पिला मानकर सहित पाठ पढ़ारे जेते बेले मु भाग नउथली से कथा भी मते मने पड़ुथिला। समय परिवर्तन परे आज आमे आउ दी पाद आज आमको आमे बढ़ी छंती। ए निश्चित भाव रे आजिर ये महोत्सव, आजिर ये शिशु सभा निश्चित भाव रे यही आमको आगामी दिन में गढ़ी तोड़ी दब आमर भविष्यत। आम पिला माने ताहार नेतृत्व नेबे आम ओडिशार आम देशर। ये निश्चित भाव रे 2500 रु अधिक पिला माननकु ये कार्यक्रम रे शामिल करैबा, ये बहुत बड़ गोटे प्लेटफॉर्म जो थे कि ये शिशु कला महोत्सव प्रत्येक ब्लॉक स्तर रे जिला स्तर रु आज राज्य स्तर पर्यंत आम
ଏ ସ୍ତରକୁ ପହଞ୍ଚିବା ଏବଂ ଏଥିରେ କେବଳ ଗୋଟିଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସୁରଭି ଇଏ ପ୍ରତିବର୍ଷ ହେଉଛି ଏ ବର୍ଷ ବି ହେବ ନା, ସେତିକି ନୁହଁ। ଇଏ କିଭଳି ଭାବରେ ଏ ସୁରଭି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଆମ ଶିଶୁମାନଙ୍କର ଶିଶୁ ପ୍ରତିଭାର ଖାଲି ସେତିକି ପ୍ରତିଭା ହେବ ଇଏ ବି ନୁହଁ, ସେତିକିରେ ଆମେ କେବଳ ଏଠି ରହିବା ନାହିଁ ବା ରହୁନାହାନ୍ତି। ଏହାର ପ୍ରତ୍ୟେକ ଆମ ପିଲାମାନଙ୍କର ସ୍ୱପ୍ନ ଅଛି, ସୃଜନଶୀଳତା ଅଛି, ଚିନ୍ତାଧାରା ଅଛି ଏବଂ ତା ସହିତ ସେମାନଙ୍କର ଏହି ପ୍ରତିଭାକୁ କେମିତି ବିକଶିତ କରାଯାଇପାରିବ, ଇଏ ହେଉଛି ଗୋଟେ ବହୁତ ବଡ଼ ପ୍ଲାଟଫର୍ମ ବା ଯାହାକୁ ଆମେ ମଞ୍ଚ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏ ଅସୀମ ସମ୍ଭାବନା ଆଜି ଆମକୁ ଆଣିଦେଉଛି ଆମର ଏ ପ୍ରାଥମିକ ସ୍ତରର ଏ ଶିକ୍ଷା ବ୍ୟବସ୍ଥା ମାଧ୍ୟମରେ। ସେମାନେ ଏଠି ନାଚିବେ, ଗାଇବେ, ଅଭିନୟ କରିବେ, ଚିତ୍ରାଙ୍କନ କରିବେ, କମ୍ପ୍ୟୁଟରରେ ତାଙ୍କର ଅନେକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିବେ ଏବଂ ଭବିଷ୍ୟତର ସେମାନେ ଇଏ କମ୍ପ୍ୟୁଟର କାମ କରୁ କରୁ କେତେବେଳେ ସେମାନେ ବୈଜ୍ଞାନିକ ବନିଯାଇଥିବେ ଏବଂ ଏଠି ଅଭିନୟ ନାଚିବା କରୁ କରୁ ସେମାନେ ଗୋଟିଏ ବଡ଼ କଳାକାର ବନିଯାଇଥିବେ ଏବଂ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାରର ସେମାନେ ପାଠ ପଢ଼ିକରି କେତେବେଳେ ସେମାନେ ବ୍ୟବସାୟୀ ବନିଯାଇଥିବେ, ଆଉ କିଏ ରାଜନୈତିକ ବନିଯାଇଥିବେ, କିଏ ପ୍ରଫେସର ଲେକ୍ଚର ବନିଯାଇଥିବେ, କିଏ ପ୍ରଶାସନିକ ଅଧିକାରୀ ବନିଯାଇଥିବେ। ଅର୍ଥାତ୍ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସମାଜରେ ଜଣେ ଭଲ ମଣିଷ ହେବା ପାଇଁ ଯେଉଁ ସ୍ୱପ୍ନ ଅଛି ନିଜର ପ୍ରତିଭାକୁ ଏଇଠି ସେମାନେ ବିକଶିତ କରିକରି ଆଗକୁ ବଢ଼ିପାରିବେ। ଆଉ ସେଇମାନେ ହିଁ ହେଉଛନ୍ତି ଅର୍ଥାତ୍ ଆମ ଶିଶୁମାନେ ହେଉଛନ୍ତି ଆମର ଫ୍ୟୁଚର, ଆମର ଆଶା। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେମାନଙ୍କର ସ୍ୱପ୍ନକୁ ସାକାର କରିବା ପାଇଁ ଇଏ ପ୍ଲାଟଫର୍ମ ଗୋଟିଏ ଆମ ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼ ଏବଂ ସେଥିପାଇଁ ଆଗାମୀ ଦିନରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇକରି ଆମେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମରେ ଅଧିକରୁ ଅଧିକ ସାମିଲ କରିବା, ପ୍ରତିଯୋଗିତାରେ ସାମିଲ କରିବା, ଭାଗ ନେବା। ଆଉ ଆମେ ଛାଡ଼ିଦେବା ଯେ ଆମେ ଏଥିରେ ଯିଏ ଭାଗ ନେବ ସିଏ ପ୍ରଥମ ହେବ, ଦ୍ୱିତୀୟ ହେବ, ପୁରସ୍କାର ପାଇବ, ସେଇଟା ଆମର ମୂଳ କାମ ନୁହଁ। ମୂଳ କାମ ହେଉଛି ଇଏ ପ୍ରତିଯୋଗିତାରେ ଆମେ ଭାଗ ନେବା ଏବଂ ଭାଗ ନେଲା ପରେ ଆମର ପ୍ରତିଭାକୁ ବିକଶିତ କରିବା, ଆଗକୁ ବଢ଼େଇବା। ଏଣୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଭଳି ଏକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏଥିରେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପିଲାମାନଙ୍କର ଭବିଷ୍ୟତ ପଢ଼ନ୍ତୁ, ଖେଳନ୍ତୁ, ହସନ୍ତୁ, ଆତ୍ମବିଶ୍ୱାସୀ ହୁଅନ୍ତୁ ଏବଂ ଚାପରେ ନୁହଁ। ଶିକ୍ଷକ କହିଲେ ମୋତେ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ବହୁତ ଚାପ, ନହେଲେ ମୋତେ ଶିକ୍ଷକ ବାଡ଼େଇବେ, ମୁଁ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ, ସେ ତା ମନରେ ଏତେ ଚାପ ସୃଷ୍ଟି ହେବ ଯେ ସେ ଖରାପ ହିଁ କରିବ, ଭଲ କରିପାରିବ ନାହିଁ। ସେ ପ୍ରକାରର ପରିସ୍ଥିତିରୁ ମଧ୍ୟ ସେମାନଙ୍କୁ ଦୂରେଇ ରଖିବା କଥା, ତାଙ୍କୁ ଫ୍ରି କରିଦେବା ଦରକାର ଏବଂ ସେ ଭଲ କରିପାରିବୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ। ଆଉ ତୁମ ପାଖରେ ଯେଉଁ ପ୍ରତିଭା ଅଛି ସେଥିରେ କୌଣସି ପ୍ରକାରର କମି ନାହିଁ। ଏ ପ୍ରକାରର ଉତ୍ସାହ ପ୍ରୋତ୍ସାହନ ତାକୁ ବୃଦ୍ଧି ଦେବା, ଏ ପ୍ରକାର କାମ ଯଦି ଆମେ କରିପାରିବା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସେ ଶିଶୁ ତାହାର କାମ କରିଚାଲିବ ଏବଂ ଶିଶୁ ହସିବ। ଆଉ ଶିଶୁ ହସିଲେ ଦୁନିଆ ହସିବ। ଏ କାମଟି ଆମେ କରାଉଛନ୍ତି ଆଉ ଆମ ଶିଶୁ କାଲି ଭବିଷ୍ୟତ ତା ଆମର ଦାୟିତ୍ୱ ସେ ନେବ ଏବଂ ଆମକୁ ଆଗକୁ ନେବ, ଏ ଦେଶକୁ, ଏ ରାଜ୍ୟକୁ, ଏ ଜାତିକୁ ସେ ନେବ, ଆମର ଭବିଷ୍ୟତ ହେଇକରି ସେ ତିଆରି ହେବ। ଏ କଥାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଇଏ ସୁରଭି 2025 ପରିପ୍ରେକ୍ଷୀରେ ଶିଶୁ କାମ କରି କରି ସେ ଯେତେବେଳେ ବଡ଼ ହୋଇଯିବ, କିଶୋର ହେବ, ତାପରେ ଯୁବକ ହେବ, ତାପରେ ପୌଢ଼ ଅବସ୍ଥା ଆସିଲା ପରେ ସେ ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟତା ଆଡ଼କୁ ସେ ଶେଷ ଆଡ଼କୁ ଯିବ। ଏଣୁ ଇଏ ଯେଉଁ ପାଞ୍ଚଟି ତାହାର ଯେଉଁ ଆମର ଅବସ୍ଥା ଅଛି ମଣିଷର, ଏ ପାଞ୍ଚ ଅବସ୍ଥା ଭିତରେ ସବୁଠାରୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅବସ୍ଥା ହେଉଛି କିଶୋର। କିଶୋର ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅବସ୍ଥାରେ ଯେତେବେଳେ ସିଏ ଚିନ୍ତା କରିବ, ତାର ପ୍ରତିଭାକୁ ବିକଶିତ କରିବ, ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବ, ଆଶା ତିଆରି କରିବ, ଆଉ ସେଥିପାଇଁ ଭଲ ମଣିଷଟେ ହେବା ପାଇଁ ଏଇଟା ହେଉଛି ତାର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଅଧ୍ୟାୟ। ସେ ସମୟରେ ଆମେ କେବେ ବି ସେ କିଶୋର ଅବସ୍ଥାରେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ ତାଙ୍କୁ ତାହାର ଯେଉଁ ଦାୟିତ୍ୱ ଅଛି, ତାହାର ଯେଉଁ କାମ ଅଛି, ତାହାର ଯେଉଁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅଛି, ତାକୁ ଆମେ କିଭଳି ଭାବରେ ଧରେଇ ଦେବା, ତାକୁ କରେଇବାରେ ଆମେ ସଫଳ କରେଇବା, ଏଇଟା ହେଉଛି ବହୁତ ବଡ଼ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର। ଅଭିଭାବକ ଆମେ ହୁଅନ୍ତୁ, ଶିକ୍ଷକ ହୁଅନ୍ତୁ,
विभागीय अधिकारी हुंतु बा निजे सरकार हुंतु आम समस्तंकर एटा हूँ मौलिक काम आउ आम निश्चित भाव में धीरे धीरे एम आग को नापी ये कार्यक्रम मध्यम आउ बड़ प्लाटफर्म रे आज आम कराउछंती। आम राज्य सरकार सबुठारु मूल काम होउछि जे शिक्षार गुणात्मक मान वृद्धि करने निमंते आमको अनेक प्रकार पदक्षेप नापी पड़िबो। गोटे विद्यालयर भित्तिभूमि सहित शिक्षक नियुक्ति सहित एक मनज्ञ परिवेश निर्माण करने सहित यार मॉनिटरिंग सिस्टम को केमिति आम गोटे डेवलप करि परिबा ताहार विकास करि परिबा सेथिपाई आजिर ये कार्यक्रम होउछि मुख्य उद्देश्य मध्य। एणु अनेक समय पिला माने ड्रॉप आउट होउछंती विशेष करी आदिवासी अंचल रे पिला माने अधारू एमई स्कूल रे नहले हाई स्कूल रे सेमाने अनेक समय पिला ड्रॉप आउट होउछंती अता कारण विभिन्न प्रकार अछि से कारण खोजी जते बड़े बाहर आम सरकार करूछंती आउ आज नुआ सरकार आम आसिला परे ये 1.5 वर्ष हवा पाई जाउछि ये 16 मासर समय अवधि भितरे आज होउछि केते तारीख माननीय मंत्री महाशय 12 तारीख 12 नवेम्बर 12 तारीख आज होउछि। आजिर दिन में आम सरकार शपथ पाठ नहीं मन पड़ुछि समस्त को आउ से दिन में आज सुरभि कार्यक्रम आम विभाग तरफ ताकू करुछंती केते चमत्कार आज दिन को सेटअप हो जाइछि। एणु निश्चित भाव में ये जो 12 तारीख यही दिन शपथ पाठ आम सरकार नहीं लोकंर सरकार नहीं आम सरकार नहीं आज 12 तारीख में सुरभि कार्यक्रम आज ये आम करुछंती एभली एक मुहूर्त आम जो कथा मु कहली जे भित्तिभूमि सहित मैन पावर सहित गुणात्मक शिक्षा केमिति भाव में स्मार्ट स्कूल हिसाब से थिबो याकू आधार करके हमको कार्यक्रम करने पड़ो आउ से प्रथम पिला माने एडमिशन हेबे तार वृद्धि केमती संख्या हम अनेक सब ड्रॉप आउट कथा कहते ताकू केमिति आमे बंद करवा से सरकार तरफ पदक्षेप निया जाउछि। शहीद माधव सिंह हाथ खर्च योजना नामक एक कार्यक्रम करी योजना करी पिला माननकु आदिवासी क्षेत्र में प्रथम यह निया जाइछि जो थी कि पिला मानक ड्रॉप आउट हार अधिक अच्छी से 5,000 टंका लेखा प्रति पिला को देवार व्यवस्था से पैसा रे से ड्रेस किणिब बही किणिब जोता किणिब एवं स्कूल को जीवापाई जहाँ आनुषंगिक व्यवस्था आवश्यकता ताकू से पूरण करिवो। एणु निश्चित भाव में आमे ये जो विभिन्न कार्यक्रम माध्यम आमर जो लक्ष्य को पूरण करने आमे गोटे स्मार्ट स्कूल तैयारी करने एवं विशेष करी पिलार अंतर्निहित प्रतिभार विकास करने सुरभीर कार्यक्रम सहित जोड़ापी आज गोटे बड़ परिवेश दरकार। कौन परिवेश ना गोटे मनज्ञ परिवेश दरकार आ से परिवेश रे पिलाटी जिते प्रवेश करिव निश्चित भाव में से ताहार भल करिव भल पाठ पढ़िब रिजल्ट करिव बापा मांकर अधूरा बापा मांकर स्वप्न को बापा मांकर जो चिंताधारा अच्छी जे मो पिलाटी भल पाठ पढ़िले भल मनीष हम चाकरी करिव व्यवसाय करिव शिक्षक हम डाक्तर हम इंजीनियर हम ये स्वप्न को देखैबा पाई मध्य आमको बहुत भरपूर सुजोग आमको निश्चित भाव में मिलिबो। आमे समस्ते जानिछंती आजिर शिशु आगामी कालीर भविष्यत एणु ताकू आधार करी ये कार्यक्रम आमे जो कमलमती शिशु मानकू आमे जो भली भाव में मार्गदर्शन दौरान ताहा निश्चित भाव में विभिन्न कार्यक्रम माध्यम नाच गीत माध्यम ताहा निश्चित भाव में प्रतिफलित पिला मानक उपरे पड़ुछि एवं सेमाने निश्चित भाव में यह सफल नेतृत्व दे पारिबो। सबुठारु बड़ कथा है आमे आधुनिकतार शिक्षा भितर आसिक प्रवेश कर सारे एवं ये आधुनिकता शिक्षा भितर आज आमको अनेक योजना मध्य आम सरकार आज हाथ को नेबापाई जाउछंती कहीं ना नूतन प्रजुक्ति विद्यार प्रयोग करने पड़ुछि इंटरनेटर आवश्यकता पड़ुछि एवं आमको मध्य ताहार आमे आ पछरे रहिबा नाही से विश्व एजुकेशनटा जमिति भाव में जाउछि विश्व स्तर रे देश जो स्तर रे जाउछि आमको मध्य
ସେହି ସ୍ତରରେ ପାରାଲାଲରେ ଆମକୁ ମଧ୍ୟ ଯିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ତା ସହିତ ମଧ୍ୟ ଭଲ ପାଠପଢ଼ା ସହିତ ଜଣେ ରାଷ୍ଟ୍ର ଭକ୍ତି ତିଆରି ହେବ ଏବଂ ଚରିତ୍ର ଗଠନ କେମିତି ହୋଇପାରିବ ସେ ଆଧାରକୁ ମଧ୍ୟ ଆମେ ଆମ ପିଲାମାନଙ୍କର ପାଖରେ ସେ ପ୍ରକାର ଦେବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଭଲ ବ୍ୟବହାର ଦେଇପାରୁଥିବ, ଆଦର୍ଶ ଛାତ୍ର ହୋଇପାରିବ, ମୂଲ୍ୟବୋଧ ଭଲ ରଖିପାରୁଥିବ, ପିତାମାତାଙ୍କୁ ପ୍ରତି ଏବଂ ଶିକ୍ଷକ ଗୁରୁଜନମାନଙ୍କର ପ୍ରତି ଭକ୍ତି ଏବଂ ସମ୍ମାନ ସେ ପ୍ରଦର୍ଶନ କରିପାରୁଥିବ। ଏ ପ୍ରକାରର କଥାକୁ ମଧ୍ୟ ସାଙ୍ଗରେ ରଖିକରି ଶାରୀରିକ ମାନସିକ ସୃଜନାତ୍ମକ ବିକାଶ ନିମନ୍ତେ ଆମେ କେମିତି ତାକୁ ଆଗକୁ ନେଇପାରିବା ଏ କଥାକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଗୁରୁତ୍ୱ ଦେଇକରି ଆଜି ବିଭିନ୍ନ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମାଧ୍ୟମରେ ଆଜି ଆମେ ଶିକ୍ଷାକୁ ଏକ ସ୍ମାର୍ଟ ଆଡ଼କୁ ନେବା ପାଇଁ ଆମେ ଚେଷ୍ଟା କରୁଛନ୍ତି। ଏଣୁ ସେଥିପାଇଁ ଆଜି ଆମେ ପ୍ରାକ୍ ପ୍ରାଥମିକ ଶିକ୍ଷା କହିଲେ ଶିଶୁ ବାଟିକା ପ୍ରଥମ ଶ୍ରେଣୀ ପଢ଼ିବା ପୂର୍ବରୁ ଶିଶୁ ବାଟିକାରେ ଆମ ପିଲାଟି ତାହାର ମାନସିକ ସ୍ତରରେ ଡେଭଲପ୍ କରିବା ପାଇଁ ପାଠ ପଢ଼ିବାଠୁ ଆରମ୍ଭ କରିକରି ଦ୍ୱାଦଶ ଶ୍ରେଣୀ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏ ପ୍ରୟାସ ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ଜାରି ରହିଛି। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆମେ ମଧ୍ୟ ଗୋଦାବରୀଶ ମିଶ୍ର ଆଦର୍ଶ ପ୍ରାଥମିକ ବିଦ୍ୟାଳୟ ଆଜି ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ସେଇଠୁ ଆରମ୍ଭ କରିକରି ପିଏମ୍ଶ୍ରୀ ଯୋଜନା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମେ ଏଇ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଭିତରେ ଆଜି ଆମେ ନୂତନ କରିକରି ପ୍ରବେଶ କରିଛୁ ଆମ ରାଜ୍ୟ ସରକାରର ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି 2020କୁ ଆପଣମାନେ ଜାଣିଥିବେ 2020ରେ ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି କେନ୍ଦ୍ର ସରକାରଙ୍କର ଦ୍ୱାରା ଏହା ଆଡପ୍ଟ କରାଯାଇଛି, କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯାଉଛି। କିନ୍ତୁ ଦୁର୍ଭାଗ୍ୟର କଥା ଆମ ରାଜ୍ୟ ସରକାର ଆମ ସରକାର ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଯେଉଁ ରାଜ୍ୟ ସରକାର ଥିଲେ ତାକୁ ସେମାନେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କଲେ ନାହିଁ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆମେ 5 ବର୍ଷ ଆଜି ପଛକୁ ପଳେଇ ଯାଇଛନ୍ତି। ଏଣୁ କିଭଳି ଭାବରେ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ସେ ସ୍ତରକୁ ପହଞ୍ଚିବା ପାଇଁ ଆମକୁ ତ୍ୱରିତ ପର୍ଯ୍ୟାୟରେ ଏ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମକୁ ଆମକୁ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଇଏ ଜାତୀୟ ଶିକ୍ଷାନୀତି ଆମକୁ ସ୍ପଷ୍ଟ କରିଛି, ଆଉ ଶିକ୍ଷାର ଉଦ୍ଦେଶ୍ୟକୁ ମଧ୍ୟ ସ୍ପଷ୍ଟ କରିଦେଇଛି ଯେ ଆମେ ଯେଉଁମାନେ ଶିକ୍ଷକତା ବି କରୁଛନ୍ତି କେବଳ ଆଉ ଯେଉଁମାନେ ଛାତ୍ର ଯେଉଁମାନେ ଭବିଷ୍ୟତରେ ନିର୍ମାଣ ହେବେ କେବଳ ଚାକିରି ପାଇବା ପାଇଁ ନୁହଁ, ଜୀବନ କୌଶଳ ସୃଜନଶୀଳତା ଏବଂ ମୂଲ୍ୟବୋଧ ଭିତ୍ତିକ ଶିକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିବା ସହିତ ସେ କିଭଳି ଭାବରେ ଆମ ଭବିଷ୍ୟତରେ ଆମ ପାଇଁ ଏକ ଗୁରୁ ଦାୟିତ୍ୱ ବହନ କରିବ ଏ ଆଧାରରେ ଆମକୁ ସେମାନଙ୍କୁ ନିର୍ମାଣ କରିବା ପାଇଁ ପଡ଼ିବ। ଆଉ ସେଥିପାଇଁ ଆଜି ଯେଉଁ ଶିଶୁ ବାଟିକା ମାଧ୍ୟମରେ ଆମେ ତାର ପ୍ରିଲିମିନାରୀ ଆମେ ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ ଶିକ୍ଷା ଦେବା ପାଇଁ ଯୋଜନା ଆରମ୍ଭ କରିଛୁ। 45,000 ବିଦ୍ୟାଳୟରେ ଏ ଶିଶୁ ବାଟିକା ତ ଆରମ୍ଭ କରାଯାଇଛି ଏବଂ କିଭଳି ସେମାନଙ୍କୁ କରାଯିବ, କ'ଣ କରାଯିବ, ସେମାନେ ଖେଳିବେ, ଗାଇବେ, ନାଚିବେ, ଦେଖିବେ, ତାହା ଏଠି ଆମର ସେପଟେ ଯେଉଁଠି ଷ୍ଟଲ୍ ଲାଗିଛି ସେଥିରେ ଆମର ପିଲାମାନେ ଟିଚରମାନଙ୍କ ସହିତ ପିଲାମାନେ ଯେଉଁ ଅଛନ୍ତି ଆମର ଷ୍ଟୁଡେଣ୍ଟସ୍ ମାନେ ଆମକୁ ତାକୁ ଦେଖାଉଥିଲେ। ଏବଂ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏଭଳି ଏକ ଆକାଂକ୍ଷୀ ପାଠ୍ୟକ୍ରମ ଏହା ଯାହା ଆମ ଆଜି ରାଜ୍ୟରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ କରାଯାଉଛି ସେଥିପାଇଁ ଯେଉଁ ଆମେ ଯାହା ଦେଖିଲୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହା ଏକ ବହୁତ ବଡ଼ ଉପାଦେୟତା ଆମ ପିଲାମାନଙ୍କ ପାଇଁ ଇମ୍ପ୍ଲିମେଣ୍ଟେସନ୍ ହେବାରେ କାର୍ଯ୍ୟକାରୀ ହେବା ପାଇଁ ବହୁତ ବଡ଼ ଭୂମିକା ନିଭେଇବ। ସେମାନଙ୍କୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକଳ୍ପ କାର୍ଯ୍ୟ ଏବଂ ବିଶେଷ କରିକି IT କୋଡ଼ିଂ ଦକ୍ଷତା, ପୁସ୍ତକ ସମୀକ୍ଷା, କ୍ରୀଡ଼ା ଆଧାରିତ ଜୀବନଶୈଳୀ ଏ ସମସ୍ତ କଥା ଶିଶୁ ବାଟିକା ମାଧ୍ୟମରେ ସେମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା ଦେବାର ବ୍ୟବସ୍ଥା କରାଯାଉଛି। ଖୁସିର କଥା ଯେ ଓଡ଼ିଶାର ଅନେକ ବିଦ୍ୟାଳୟକୁ ଆଜି କେନ୍ଦ୍ର ସରକାର ମାଧ୍ୟମରେ ରାଜ୍ୟ ସରକାର ମାଧ୍ୟମରେ ମିଳିତ ଉଦ୍ୟମରେ ଏହାକୁ ବିଶେଷ କରିକି ପିଏମ୍ଶ୍ରୀ ଯୋଜନାରେ ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ କରାଯାଇଛି ଏବଂ ସେଥିରେ ଓଡ଼ିଶାର 762 ସ୍କୁଲରେ ଆଜି ପିଏମ୍ଶ୍ରୀ ଆଜି ଗୁଣାତ୍ମକ ଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ କରିବା ପାଇଁ ଏ ପ୍ରକାରର ବ୍ୟବସ୍ଥା ଆଜି ସରକାର କରିଛନ୍ତି। ଏବଂ ସେଇଭଳି ଭାବରେ ଆମେ ଆଜି
आधुनिक सुविधा डिजिटल शिक्षा नवसृजन सहित आज गोटे समग्र देश आज गोटे मॉडल रे आज शिक्षा व्यवस्था करा जिवार जो व्यवस्था करा जायछि एहा द्वारा आम पिला माने अन्य राज्यर शिक्षा सहित गोटे मॉडल रे पाठ पढ़ार सुजोग काली जेते बेले भविष्य रे कोठी गोटे समाने इंटरव्यू फेस करेंगे विभिन्न कार्यक्रम प्रतियोगिता फेस करेंगे ताहले से प्रकार क्वालिटी आम पिला पाखरे भी आथिबो ताकू आधार करी मध्य आज एजुकेशन को एथिरे संजोग करा जाउछि। एणु ये सुरभि कार्यक्रम माध्यम विद्यालय गणशिक्षा विभाग यह प्रति वर्ष यह जारी रखिछंती आगामी दिन में जारी रखंतु। निश्चित भाव आमे कठिन परिश्रम और निष्ठा बल आमे आमर प्रत्येक लक्ष्य को हासिल करि परिबा एवं असंख्य संभावना एवं गुणावली जहाँ पिला मानक पाखरे लुचि रही ताकू आमे चिन्हट करी सामना को आनी समानक पाखरे बा समान को प्रस्फुटित करई परिबा। ये सुरभि एक सुंदर मंच एवं ये मंच माध्यम पिला मानक कला प्रतिभा सृजनशीलता कथा आमे निश्चित भाव समान को आमे से स्तर को नहीं पारिबा। आम राज्यर शिक्षार व्यवस्था को अत्यंत गुरुतर सहित आम सरकार नहीं चलित बजेट रे आम सरकार रेकर्ड शिक्षा व्यवस्था को आम सबुठारु प्राथमिकता देइछु एवं एथिरे आम बजेट रे मध्य चलित वर्ष बजेट रे आमे रेकर्ड परिमाण अर्थ व्यवस्था प्रावधान करिछु 41,273 कोटी टंका। केबे एते टंका ए शिक्षा व्यवस्था पाई शिक्षा विभाग पाई आम एते व्यवस्था में करि नथिलु। आपण माने निश्चित भाव में खुशी हेबे जे ये बजेट होउछि टोटाल बजेट 14.2%। एते बड़ व्यवस्था केबे हेई नथिला। आउ राज्य जीडीपी रो यह 3.9% केवल शिक्षा क्षेत्र में व्यवस्था होती। ये सारा भारत वर्ष रे अन्य राज्य सहित जदि तुलना करेंगे ताहले आमे मात्र 2-3टी राज्य भितर आमे आसुछंती। एणु एभली एक शिक्षा क्षेत्र में गुरुत्व देवाई आज आम सरकार निष्पत्ति आज नहीं आउ सेथिपाई या से पैसा को ये अर्थ को ये बजेट को केमिति आमे लोकाभिमुखी करि पारिबो तार इम्प्लीमेंटेशन हो पारिबो से कथा को मध्य आमे करिया पई जाउछु।